तार चाची एगो गीत के फैन है और गीत सुना दो अगर केहू हिल जाई का निष्ठा जी ठीक बनी नु तनी आई हमें अरे हम आज मित्र कहो भौजी ना कहो इनके लिए जोरदार ताली बजाइए। ये नेहा सिंह निष्ठा जी बड़ी सुंदर आवाज की मालकिन जितेंद्र भैया नेताजी से कहो कि स्वागत हो जाए। हमारी माता जी आपकी चाची चाहे माता जी मानी एक गीत की फैन है कि दिला वाले बैल राजा बोतल में भर के आप हटिए गुंडा जी मुस्कान कनी मार देता हूं चली बड़ा खुशी होला कि घर में चाची लोग माई लोग पसंद करेला सब है माई बहन आई सब लोग गाना सुनले बा ना। हां सब लोग हंसता और माता जी के प्रणाम बा रउआ कह दे हमारी तरफ से बाकी हमारी ना मानब जो हमनी के ना हम घरे चलब ना ना घरे यहाँ हमार जहिया कुछ प्रोजन होई जहिया और शादी होई त एक मिनट बाबू तनी हमरो माइक धर हेलो भाव से मानो ना देखो केहू हिली ताई सतनी ओड़ा सतनी पगली सब लोग ओढ़ ले मेहरारू का कहती है बताओ अवरतिया के नया नया शादी भइल बा जल्दी में बताइए देरी होता हेलो हेलो देरी नहीं होत भाई अब देरी नहीं खन हो चाची जब ले ना कोई वो देरी है बुझाता अवरतिया कह दिया केहू के नया नया शादी होला जेकर हो गइल होई वो जानत होई जेकर मरद शादी करा के आ जल्दी बाहर जाए के प्लान करस उ मेहरारू का करी बताई लो कि बड़ी याद आवे एहनु कही जल्दी बोल पगली कि बड़ी याद आवे ए बस भरी होने चल पिया के प्यार खाई हट साडू रतिया तरतिया अरे पहाड़ दिन भाई कि का कही हमारा अरे करे जंगल दर के ए मनोज भैया कि का कही हमारा सब लोग बैठ जाओ अच्छा अरे करे जंगल दर के ले गइले हे दिलवा ले गइले राजा शिल्पी सखी एक सखी कनी बतावा तहर पिया के याद कैसे आवेला हमरा से बताओ कैसे सुनी बड़ी याद आवे पिया के प्यार कोई रोड़ी तरतिया पहाड़ दिन भाई का कही हमरा कोने जगल दर के का कही हमरा कोने जगल दिलवा ले गइले हो दिलवा ले गइले राजा बोतल दिलवा ले गइले राजा बोतल सुना हर पहले किसी को दिल दे दिया पहले किसी को दिल दे दिया हाल ही में सर्दी आवेला बा अच्छा पिंटू यादव जी की तरफ से हरी टोला भैया के घर पड़ेला ढेर सारा आशीर्वाद और ऐसे ही गाना होता है
कवना मरवाला बेदराती भैया आज छूटल न रहे गावाला के हरदी। ये पंकज भाई सुनो शिल्पी बाबू हमरे के माफ करी हम तार बीच में खड़ा बनी काहे कि तू स्टूडियो में गावेलू जब तक खूब निमन लागेला हाँ जी और हमनी के अखाड़ा के गौनिहार हो जाए का भाई गलती तो तहार लोग गीत सुनले बात ना सुंदर कि कोनो जवाब नहीं थे हाँ जी बाकी आज लेके हूँ के शिल्पी गलती बोलत नहीं आज लेके हूँ शिल्पी के नाचत देखले बाकी ना हाथ उठा के बताओ केहू नहीं के देखले बाकी मंच पर तनी मनी कमर भी हिला देबू तो देखो ताली के कमी ना रही शिल्पी हाँ जी ये हमारे गार्जियन है सब आशीर्वाद दे लोग यही मुस्कान के संग छूटल ना रहे गवानवा छूटल ना रहे एगो बात बा कि जेकरा गावे आवेला ओकरा नाचे ना आवेला जेकरा नाचे आवेला ओकरा गावे ना आवेला दोनों 19-20 पड़ जाला भैया ठीक बा लेकिन हमरा तनी तनी आवेला हम वही में डांस करब सही सरदी में कवना गावाला बेदराती छूटल न रहे गावाला के हरदी छूटल न रहे आ केहू के कोनो डांस कर दी जब गोल भैया के डांस होला तो सारा फीका बा हम तो आपके गाना में रही रहुआ आज हम बहुत गाते बने कि चारों दिन न रहो जीवा अरे रह गई ले जान के ले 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 चारों दिन न रहो जीवा रह गई ले जान के दिलवा ले गईले दिलवा ले गईले दिलवा ले गईले कि जायती बेरिया और दुआरिया के छेपानी फिर कपई बाबा कि कुछ होना बोलले जीवा अब रह गईले जान के या जिया अच्छा लागल है हमारा डांस अच्छा लागल है जोरदार ताली बजाइए शिल्पी राज के लिए एक बार सभी लोग थैंक यू सो मच अरे